श्री दरेड तालुका शालायाः बालिकाभिः सप्तमकक्षायाः पाठ्यपुस्तके द्वितीये सत्रे पाठमेकमस्ति। योजकः तत्र दुर्लभः, तस्य प्रस्तुतीकरणं क्रियते अधुना। एकः उष्ट्र अस्ति। एक ऊंट छे। उष्ट्र स्वभावेन वक्र अस्ति। ऊंट स्वभावમાં વિચિત્ર છે। સહ સર્વદા દોષમ એવં પશ્યતિ। તે હંમેશા દોષ જુએ છે। એકદા સહ વને અટતિ। એક વખતે તે જંગલમાં ફરે છે। मार्गे सह वृक्षस्य उपरि एकम शुकम पश्यति। रस्तामां ते वृक्षनी उपर एक पोपटने जुए छे। उष्ट्रः शुकाय कथयति। ऊंट पोपटने कहे छे, हे शुक, तव चंचु वक्रा अस्ति। हे पोपट, तारी चांच वाकी छे। शुकः लज्जाम अनुभवति। पोपट शरम अनुभवे छे। उष्ट्रः हसति अग्रे चलति। ऊंट हसे छे अने आगळ चाले छे। मार्गे सह कुक्कुरं पश्यति। रस्तामां ते कूतराने जोवे छे। उष्ट्रः कुक्कुराय कथयति। ऊंट कूतराने कहे छे, हे कुक्कुरः, हे कूतरा, तव पुच्छं वक्रमस्ति। तारी पूछ वाकी छे। कुक्कुरः लज्जाम् अनुभवति। कूतरो शरम अनुभवे छे। उष्ट्रः हसति अग्रे चलति। ऊंट हसे छे, आगळ चाले छे। मार्गे बकः अस्ति। रस्तामां बगलो छे। बकं दृष्ट्वा उष्ट्रः वदति, तव ग्रीवा वक्रा अस्ति। बगलाने जोईने ऊंट बोले छे, तारी डोक वाकी छे। बकः उष्ट्रं प्रति पश्यति अपि न। बगलो ऊंट तरफ जोतो पण नथी। मार्गे शृगालः मिलति। रस्तामां शियाळ मळे छे। शृगालः पृच्छति। शियाळ पूछे छे, उष्टभ्रातः कथम् अस्ति? ऊंट भाई केम छो? स्वास्थ्यं समीचीनं वा? तबियत सारी छे? उष्ट्रः वदति, स्वास्थ्य समीचीनं किन्तु अन्यते किमपि समीचीनं नास्ति। ऊंट बोले छे, तबियत तो सारी छे पण बीजुं कंई बराबर नथी। शुकस्य चंचु वक्रा, कुक्कुरस्य पुच्छं वक्रम, बक्षय ग्रीवा वक्रा। पोपटनी चांच वाकी छे, कूतरानी पूंछ वाकी छे अने बगलानी डोक वाकी छे। शृगालः वदति, शुकस्य चंचु वक्रा किंतु सह मनुष्यं वाणीं वक्तुं शक्नोति। शियाळ बोले छे, पोपटनी चांच वाकी छे पण ते मनुष्यनी जेम वाणी बोली शके छे। कुक्कुरस्य पुच्छं वक्र किंतु सह स्वामी भक्तः अस्ति। कूतरानी पूंछ वाकी छे, ते पोताना मालिकनो वफादार छे। कस्य ग्रीवा वक्रा किंतु तस्य एकाग्रता प्रचलित। बगलानी डोक वाकी छे पण तेमनी एकाग्रता प्रसिद्ध छे। भवतः सर्वाणि अंगानि वक्राणि सन्ति किंतु भवान् मरुभूम्याः नृपः अस्ति। तमारा बधा ज अंगो वाका छे पण तमे रणप्रदेशना राजा छो। अपि च तेषां चंचोः पुच्छस्य ग्रीवायाः च प्रयोजनम् अस्ति, निरर्थकं नास्ति। अने तेओनी चांचनु पूछनु डोकनु कंईक प्रयोजन के उद्देश्य छे, निरर्थक नथी। अमन्त्रम् अक्षरो नास्ति, नास्ति मूलम् अनौषधम्। अयोग्यः पुरुषो नास्ति, योजकस्तत्र दुर्लभः। कोई पण अक्षर एवो नथी के जे मंत्र न होय, कोई पण वृक्षનું મૂળ એવું નથી કે જે ઔષધ ના હોય,
આ સંસારની અંદર બધા જ વ્યક્તિઓની અંદર કોઈક ને કોઈક પ્રકારની યોગ્યતા રહેલી હોય છે. કોઈ પણ વ્યક્તિ અયોગ્ય હોય તેવું છે નહીં. છતાં પણ આયોજન કરનારો અને યોજના કરનારો વ્યક્તિ છે આ સંસારની અંદર અત્યંત દુર્લભ માનવામાં આવે છે. અસ્તુ. નમો